श्रीगुरुभ्यो नमः। दुर्वारदेवारिणिकायकालं संसारसिन्धोरपरं च कूलं कृष्णा प्रदत्ताक्षयसन्धुकूलं भवार्णवस्योत्तरणानुकूलं तमालनीलं धृतहेममालं विश्वस्य मूलं विविधोरुलीलं भैस्मि विलोलं भुवनैकपालं भक्तालबालं प्रणमामि बालम् उलूखलं धामवरेण बद्ध्वा कर्षन्धवान् भूमिर्हौन्यपातयत् निबध्य पाशेत कलिं कलं हरे विभिन्न विद्याद्वयमद्य सद्यः अपारे क्षीरोदे मृदुमथन संसाधित सुधां हरर्णैवा गृह्णात् सुरसुमतितां किन्तु सुभवान् पयः पायं पायं रुचिरनवनीतं च समदन् प्रपेदेनो तृप्तिं भज भगवतः पश्यत कृपाम् नमामि कृष्णं प्रविलोक्ततृष्णं स्मरामि बालं मनसा सदालं भजामि देवं दुरितौघदावं दयाभिरामं